अ'ऊं गलानी आं सच्च वो, माड़े बांकू देआ चाचुआ। मिगी बी लेई चल कश वो, माड़े बांकू देआ चाचुआ। आपूं ते टुरी जंदा नौकरी चाकरी, मिगी पकड़ाई जंदा खुरपा दातरी। आपूं ते टुरी जंदा नौकरी चाकरी, मिगी फड़ाई जंदा खुरपा दातरी। कम्मा कन्नै टुट्टी जंदा लक्क वो, माड़े बांकू देआ चाचुआ। ओ सस्स ते ननान मिगी जीन निं दिंदियां, ठंडा पानी दा घुट्ट पीन निं दिंदियां। आखदियां, ओ आखदियां चरखा कत्त वो, माड़े बांकू देआ चाचुआ। नमस्ते। एह् हा डोगरी लोकगीत, साढ़े डुग्गर प्रदेश दा मशहूर लोकगीत, जिसी तुसें मती जगह पर सुनेआ होना, ब्याहें च बी सुनेआ होना, जनानियां बी सुहागें बिच गांदियां, मतलब हर जगह, स्कूलें दे फंक्शन बी न्हाड़े च होंदे, एह्दे पर डांस बी होंदा। एह् बड़ा प्यारा गीत जेह्ड़ा प्हाड़ी साढ़ा गीत ऐ, ते प्हाड़ी राग च एह् मतियें जगहें पर एह् गाया जंदा। और एह् में तां अज्ज गाया, तन्नू, मन्नू ते मानसी, एह् त्रै बच्चें दी फरमाइश आई दी ही कि अंकल जी एह्कड़ा गीत सनाएओ। ते एह् बच्चे बेचारे बड़े प्यारे न, ते अज्ज इं'दी मांग ही कि माड़े बांकू देआ चाचुआ, मिगी बी लेई चल कश वो, एह् सनाओ, एह् सनाई ओड़ेआ। एह्दे कन्नै गै इक बड़ा इंपार्टेंट मैसेज ऐ, और एह् बी सोचना कि सारे डोगरें आस्तै, एह्दे आस्तै डोगरें इकजुट होने पौना, खड़ोने पौना, बाह्र निकलने पौना, उं'दे लोकें दे खलाफ तुसें धरने बी देने पौने ते प्रदर्शन बी करने पौने। राकेश सैनी होरें आखे दा कि बच्चे स्कूल जेह्ड़े पढ़दे न साढ़े, अगर डोगरी बोलदे न ते स्कूल आह्ले उ'नेंगी स'जा दिंदे न, जुर्माना करदे न और आखदे न कि क्लास चा बाह्र कड्ढी देगे। मैं चाह्न्नां कि कुतै बी जम्मू डुग्गर प्रदेश दे बिच साढ़े 10 जिलें च कुसै बी प्राइवेट जां सरकारी स्कूल च अगर इ'यै लेहा वाक्या होंदा ऐ, उसी रिकार्ड करो, वायरल करो, साढ़े कोल भेजो, अस बी तुं'दे कन्नै खड़ोगे और उस स्कूल दे खलाफ एड्डा बड्डा प्रोटेस्ट करो, ताकि उत्थूं दे लोकें बी अकल आई जा कि साढ़ी मातृभाशा दे बोलने आह्ले बच्चें गी तुस स्कूला कि'यां कड्ढी सकदे ओ, ते उसी स'जा कि'यां देई सकदे ओ, ते जुर्माना कि'यां करी सकदे ओ। मते सारे स्कूल न जित्थै हिंदी बोलने पर बी जुर्माना ऐ, ते डोगरी पर जिसलै गल्ल आई ना, ते फिर सारे किट्ठे निकले ओ बाह्र। बर्दाश्त नहीं करना। जिस स्कूल दी घटना ऐ, तुसें सानू रिकार्ड करियै भेजो, अस चलागे और बकायदा उस स्कूल च बी टीम जाग और उ'नेंगी पुच्छग जाइयै कि तुसेंगी कु'न दित्ता एह्कड़ा अधिकार साढ़ी अपनी मां बोली दे खलाफ इ'यै लेहा कदम चुक्कने दी। खैर साथियो, एह् चलदे रौंह्दे न, निक्के मुट्टियां जेह्ड़े मैसेज भेजदे न, अच्छे मैसेज न, लेकिन एह् निक्की मुट्टियां गल्लां जेह्ड़ियां न, आंदियां न, अस लोक टाली ओड़ने आं। टालनियां निं हैन, घेसले निं बनना, जागना ऐ, सुत्ते दे निं ऐ अस, और तुसें सारे रलियै कम्म करना ऐ। खैर, प्रोग्राम गी अग्गें बधाने आं। पैह्लें यूट्यूब आह्ले जेह्ड़े साढ़े कोल आए दे न कुछ मैसेज, ओह् पढ़ी लैने आं। ओह्दे बाद फिर खबरां सनागे तुसेंगी, खबरें दी खबर केह् ऐ, ते फिर ओह्दे बाद फेसबुक आह्ले साथियें कन्नै बी गल्ल करगे। ते खबरें दी खबर प्रोग्राम दा इक नमां एपिसोड, ते तुं'दा मता मता स्वागत, ते तुं'दा बहुत बहुत धन्नवाद जेह्ड़े सानू लगातार शेयर करा दे न, कमेंट्स करा दे न। मैं कल दो त्रै दिन तुसेंगी आखेआ ना, मैं जेह्ड़ा बी कमेंट्स करदा कन्नै कन्नै शेयर करेओ। अज्ज दिक्खो, पुज्जी गे नी 200 तक्कर। इ'यां गै बस दबाइयै रक्खना कम्म। जे सानू तुस आखदे नी खिच्चियै रक्खो, आपूं बी इ'यां किल्ली खिच्चियै रक्खनी ऐ कमेंट्स दी, लाइक the ते शेयरिंग दी। अपने आप प्रोग्राम जेह्ड़ा दूर बैठे दे डोगरें कोल पुज्जी जाना। अगर घेसले न कोई ते उं'दे कोल ही पुज्जग, ते ओह् बी उठङन। जेह्ड़े सुत्ते दे न ओह् ते जागी जाङन। जि'यां इक सानू भाई साहब ने इक डायलाग देई ओड़े दा कि घेसलें गी कि'यां ठुआलना, एह् प्रोग्राम ठुआलग उ'नेंगी। खैर, चलने आं। अमित शर्मा होर ने, एह् आखदे, "राधे राधे, बहुत अच्छा प्रोग्राम दिक्खने दा मन करदा ऐ। पूरे प्रोग्राम जेह्ड़ा थुआढ़ा अस पूरे परिवार समेत दिक्खने आं। तुं'दा मता मता धन्नवाद।" सुरेश कुमार होर आखा दे, "जै माता दी।" संजय कुमार होर आखा दे, "जै माता दी, जै डुग्गर।" ओह्दे बाद च मुकेश शर्मा होर आखा दे न, "जै डुग्गर।" बलवीर सिंह यूट्यूबर आखदे, "लव यू।" लव यू पापा जी, तुहानू बी। पहचान करियै इक आईडी ऐ, ओह् आखदे, "बड़ा अच्छा शो ऐ थुआढ़ा, बड़ा अच्छा लगदा ऐ।" देवराज शर्मा होर ने, ओह् आखदे, "नमस्ते, बड़ा अच्छा गीत गाया, तुं'दा मता मता धन्नवाद।" इन्ना अच्छा ते गाई निं सकदे, कोशिश करने आं कि डोगरी भाशा ऐ अपनी, अगर गलत बी गाई लैगे ते केह् फर्क पौना, अस केह्ड़े कोई सिंगर आं। लेकिन अस चाह्न्ने आं कि चार लाइनां अच्छियां जेह्ड़ियां न, ओह् अपने लोक गीत दियां लोकें तगर पुज्जन। देवराज शर्मा होर ने इ'नें बी आखेआ जी, बड़ा अच्छा शो ऐ थुआढ़ा। ओह्दे बाद च राम स्वरूप होर ने एह् बी आखा दे कि बड़ा अच्छा शो ऐ डोगरी दा, अच्छा लगदा ऐ। वेद राज होर बी आखा दे कि मुबारखां नमां चैनल शुरू करने दियां डोगरी दा। सुशील भगत होर ने एह् बी आखा दे न कि बड़ा अच्छा गाया। सुरिंदर कुमार होर आखा दे नगरोटे दा न, आखा दे अस नगरोटे दे रौह्ने आह्ले आं, पर शो थुआढ़ा बड़ा अच्छा लगदा ऐ ते शैल लगदे ओ गांदे होई। ओपी कलोत्रा कटोच साहब आखा दे न। ओह्दे बाद च इक विक्रम बलगोत्रा होरें आखे दा कि चिट्टे पर बी गल्ल करनी जी, बहुत अच्छी गल्ल ऐ थुआढ़ी कि चिट्टे पर बी गल्ल करनी ऐ, क्योंकि साढ़े डोगरे जेह्ड़े नौजवान ना, साढ़े जेह्ड़ी यंग जेह्ड़ी पीढ़ी ऐ, उसी चिट्टा खत्म करा दा। चिट्टे पर बी गल्ल होनी चाहिदी ऐ और एह्दे पर बी गल्ल करगे अस, ऐसा निं ऐ, क्योंकि चिट्टा इक नसूर बनदा जा दा साढ़े समाज च, खास करियै जम्मू डिवीजन च घरें दे घर बर्बाद होई जा दे न। एह्दे पर बी सारें गी तुसें इकजुट होइयै सोचने पौना, एह्दे पर बी गल्ल करने पौनी ऐ। ओह्दे बाद च अजय सिंह होर ने सुचेतगढ़ तों आखा दे, बड़ा अच्छा लग्गा बाबा जी, डोगरी च बड़ा अच्छा प्रोग्राम ऐ। ओह्दे बाद च स्लीपी बैड कोई करियै उं'दा कोई मैसेज निं समझ आया, उ'नें केह् लिखे दा। ओह् आखा दे, में ते त्रै मैसेज पढ़े, मिगी कोई समझ निं आया। ते हून रब्ब जाने केह् लिखे दा उ'नें। रामपाल शर्मा होर ने एह् आखा दे न कि गल्लां घट्ट करा करो, कम्मा दी गल्ल करा करो। हून मिगी दस्सो, एह्दे च कम्मा दी गल्ल, भाशा दी गल्ल करा दे आं, डोगरी शो दी गल्ल करा दे आं। तुस दस्सी ओड़ो कोई चार गल्लां, अस ओह् बी करी लैगे। भाई साहब, तुं'दा मता मता धन्नवाद, तुसें मैसेज कीता सानूं। भारत भूषण होर ने एह् आखा दे, बड़ा अच्छा गाया, अच्छा लग्गेआ डोगरी सुनियै। राधा जलाल होर आखा दियां न कि बहुत अच्छा शो ऐ। युवा हिंदू संगठन, ओह् बी आखा दे कि संस्था ऐ, एह् बी आखा दे डोगरी दा शो बड़ा अच्छा ऐ। सूरम सिंह होर बी मुबारख देआ दे न कि मता मता मुबारखां तुहानू डोगरी दा शो करने दियां शुरू। एह् यूट्यूब आह्ले हे, हून फेसबुक आह्ली बक्खी चलने आं, लेकिन ओह्दे कोला पैह्लें खबरें दी गल्ल करी लैचै। बड्डी जेह्ड़ी गल्ल ऐ कि खबरें दे बिच खबर केह् ऐ। हून इक खबर ऐ, रामगढ़ दे बिच इक प्राइवेट कंपनी ने मेला लाया। 150 बंदे गी सिक्योरिटी गार्ड दे नियुक्ति पत्र सौंपे। उत्थै चीफ गेस्ट बी सद्दे दे, गेस्ट ऑफ ऑनर बी सद्दे दे, एड्डे बड्डे टैंट लाइयै स्टेजां बनाई दियां। एह् बेरोजगारी दा आलम ऐ साढ़ा, एह् मजाक ऐ साढ़े युवाएं कन्नै। पढ़े लिखे दे ग्रेजुएट जागतें गी सिक्योरिटी गार्ड दे नियुक्ति पत्र थ्होआ दे न। एह् प्राइवेट कंपनी आह्ले एह्कड़े मेले ला दे न ग्राएं पिंडें च जाइयै। बेरोजगारी दी दर दिक्खी कुत्थै पुज्जी दी जम्मू दी। हर घर दे बिच चार चार जागत बेह्ले बैठे दे न। चार घर छड्डियै कुतै इक घरा दा जागत नौकरी करा दा। नौकरियां है गै निं कुतै बी, कढदे गै नेईं पोस्टां। केह्ड़ी जगह निं ऐ? डाक्टरें दी कमी तुं'दे कोल, इंजीनियरें दी कमी तुं'दे कोल, टीचरें दी इन्नी ज्यादा कमी ऐ कि पुच्छो मत। पुलिस कर्मी थुआढ़े कोल इन्ने घट्ट, ट्रैफिक पुलिस दे बंदे इन्ने घट्ट। जेह्ड़ा मर्जी डिपार्टमेंट दिक्खी लैओ, खाल्ली पेदियां पोस्टां कड्ढनियां गै नेईं। एह् कैंप लोआओ मेले च, उत्थै 150-150 बंदे गी नियुक्ति पत्र, सिक्योरिटी गार्ड ग्रेजुएट बच्चा जाएगा, गेटा दे बाह्र फैक्ट्री च खड़ोइयै ते सलूट मारेगा उत्थै। एह् मेले लग्गा दे। हून एह्कड़े मेलें पर सानूं जम्मू दे डोगरें गी कम्म करने पौना। ते फिर जेह्ड़े साढ़े जित्तियै गेदे नत्ती बंदे, इ'नेंगी केह् करना? एह् बी कुतै बोलन कुछ इ'यै लेह् मेलें पर, क्योंकि इं'दे गै बंदे चीफ गेस्ट बने दे हे कल उत्थै। दूई खबर ऐ महाराज, जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन 13 सैनिटरी इंस्पैक्टर appoint कीते न, जेह्ड़े पॉलीथीन दे लफाफे फड़नगे रेह्ड़ियें आह्लें कोला। ओह् जेह्ड़े आए दे नी बक्खरे बक्खरे सैल्ले, पीले, काले, एह् फड़ने। अच्छी गल्ल ऐ, फड़ो, जब्त करो, पर उ'नें निं फड़ेओ जेह्ड़े बना दे न इत्थै। गंगेयाल ऐ, कठुआ ऐ, बड़ी ब्राह्मणा ऐ, उत्थै बी जाओ कुतै चार पुलिस आह्ले लेइयै कन्नै। जिसलै ट्रकें दा ट्रक माल आनियै ते इत्थै ओह् ट्रक जेह्ड़ा ऐ खाल्ली करियै टुरी जंदा, ओह्दे बाद जित्थूं दा थोह्ड़ा जेहा होर छापी छुपियै उसी ते फिर मार्केट च आवा दे न, क्योंकि उत्थै बड्डे लोक बैठे दे न। उ'नें निं फड़ना, जेह्ड़ा रेह्ड़ी पर बचारा बेचा दा स्कूटी पर जाइयै, उं'दे गै बंदे न जि'नें तुसें फड़ेआ, उ'नेंगी सारा पता कुत्थूं आवा दा। ते जे उ'नेंगी पता ते तुसेंगी पता होना। उ'नेंगी फड़ियै जुर्माना करियै लफाफे नश्ट करियै केह् फायदा? बड्डे मगरमच्छै गी हत्थ पाओ, जिं'दे कोल फैक्टरियें दे बिच ट्रकें दे स्हाबै माल पेदा ऐ। पुलिस तुं'दे कन्नै ऐ, लेई जाओ ना म्युनिसिपल कारपोरेशन आह्ले, कुसी बलगा दे ओ? उसी फड़ो। ओह् खबर ऐ, एह् केह् खबर ऐ? ओह्दे बाद च राजनाथ सिंह होर आए दे हे ते बीआरओ दी बड़ी तारीफ कीती ऐ कि डंका बज्जा दा बीआरओ दा, शोक टनल बनाई ओड़ी ऐ, इन्ने हजार करोड़ दे प्रोजेक्ट जेह्ड़े ओह् बीआरओ करा दी ऐ, गिरफ्त करा दी ऐ। बहुत अच्छी गल्ल ऐ, बड़ा अच्छा कम्म करा दे। असें 3 दिन खबरां चलाइयां न, बार्डर रोड बना दे न, सीमेंट दा खाल्ली छिड़काव होआ दा, रेता पा दे निं हैन, मिट्टी दे बट्टें दियां कंधां लग्गा दियां न। ओह् किन्ने कु चिर रोड चलने न? बीआरओ आह्ले बी उत्थै चक्कर लाई लैन। इं'दे ओसी जेह्ड़े एडब्ल्यू न, ओह् एसी रूम च बाह्र ते निकलो, इसलै ठंड ऐ ते हीटर लाइयै बैठे दे ओ। खैरी कैंप ऐ तुं'दा 59 RCC दा, उत्थै चक्कर लाई लैओ। तुं'दे कोल सामनै खौड़ दे बिच कप्पागाला रोड बना दा जेह्ड़ा, उत्थै दिक्खी लैओ, ओह् बी BRO गै बना दा ऐ। डंका ते बज्जा दा ऐ बड्डे प्रोजेक्टें च, जेह्ड़े एह् बार्डर रोड बना दे, नालियां बना दियां, इत्थै केह् होआ दा ऐ? इत्थै बी ते चक्कर लाइयै दिक्खी लैओ इक बारी, ते खबर ते एह् ऐ। ओह्दे बाद च हून इक अज्ज होर बड़ी इंपार्टेंट खबर, मुख्यमंत्री दा इक बयान, ओह् बी इक निजी टैलीविजन चैनल दे बिच जाइयै दित्ता उ'नें। इक समिट ही उत्थै, इक अखबार ऐ बड़ी बड्डी, उं'दा चैनल बी अपना उ'नें कराया, बड़े लोक करांदे न, एह् बी इक फंडा ऐ करवाने दा। उत्थै गेदे हे ओह्, उत्थै उ'नें बयान दित्ता कि इक नाराज जेह्ड़ी महबूबा ही, प्रेमिका ही, ओह्दी शिकायत दे उप्पर जिसलै कार्रवाई होई ते एड्डा बड्डा नैटवर्क पकड़ोई गेआ। महाराज, उसी कश्मीरी लीडर ओह्दे पिच्छे पेई गेई, महबूबा मुफ्ती घेरा दी। हैं, ओह्दे बाद च मोहम्मद जेह्ड़े ओह् साढ़ा केह् आखदे न, सजाद लोन, ओह् बी आखा दे जी, मुख्यमंत्री दे मूंहा शोभा निं दिंदा। भाई साहब, उ'नें सच्च गै ते दस्सेआ ऐ। ओह् कुड़ी दा उस मुंडे कन्नै अफेयर हा, ओह् नराज चला दी ही, उ'न्नै आखेआ, "एह् बंदा लांदा पोस्टर।" ओह् फसाना चांह्दी ही, फसी। ओह्दे बाद केड्डा बड्डा नैटवर्क पकड़ोया। एह् खबर निक्की नहीं ऐ, एह् बड़ी बड्डी खबर ऐ। मुख्यमंत्री गी केह् नज़ारे च केह् ऐ? उ'नें सच्च गै दस्सेआ ना कि केह् होआ दा, किस बजह कन्नै एड्डा बड्डा नैटवर्क पकड़ोया, ओह्दे पर गल्ल होनी चाहिदी। उल्टा उ'नेंगी घेरियै जी मुख्यमंत्री दे मूंह शोभा निं दिंदियां एह्कड़ियां चीजां, एह् कोई गल्ल निं होई। एह्दे पर कोई गल्ल निं बनदी किश। ठीक ऐ, सियासत तुं'दी अपनी जगह ऐ, लेकिन इस केह्ड़े मसले पर सियासत साढ़ी समझ कोला परे ऐ। खैर, चलो छड्डो, एह् अज्ज दियां कोई चार खबरां हियां, जिंदे बिच्चा दी खबर असें तुसेंगी दस्सी ऐ कि एह् मुख्यमंत्री आह्ली बी खबर इ'यै ऐ कि अगर ओह् कुड़ी नेईं सनांदी ते एड्डा बड्डा नैटवर्क निं ही पकड़ोना। कुत्थै 3000 किलो विस्फोटक पकड़ोया, दिल्ली ब्लास्ट रैड फोर्ट आह्ला, इन्ने बंदे मरी गे। इत्थै बेचारे थाने दे अंदर जेह्ड़ा नौगाम थाने च ब्लास्ट होया, सारा दा सारा सिस्टम तबाह होई गेआ, इन्ने बंदे शहीद होई गे। एह् चीजां जेह्ड़ियां न, ओह्दे पर सियासत निं होनी चाहिदी। खैर, चलो, एह् होई गेइयां खबरें पर खबरां। हून चलने आं तुसेंगी लेइयै अस जेह्ड़े फेसबुक दे साढ़े साथी न, क्योंकि फेसबुक पर साढ़े साथी न बड़े बड़े अच्छे मैसेज बी करदे न, और जेह्ड़ियां कुछ सानूं सलाह दिंदे न, अस ओह् बी बिच लैने होने आं जरूर, क्योंकि अस बी चाह्न्ने आं कि साढ़े जेह्ड़े न दर्शक, साथी, भ्राऽ, एह् साढ़े कन्नै रलियै चलन। इस प्रोग्राम गी अस काफी दूर लेई जाचै अपनी मां बोली दा, क्योंकि संविधान दी उस सूची बिच ते अस आई गेदे आं, लेकिन ओह्दे बाद च बी असें अजें मता कुछ करना ऐ। और इक चीज होर में तुसें अज्ज सनानी ही, ते जिन्ने बी लोक दिक्खा दे न सारे, अपने अपने डोगरी दा लेखक जेह्ड़ा तुं'दा प्यारा लेखक, जिसी तुस मनदे ओ कि डोगरी दा लेखक, जि'यां मेरा सब तों बैस्ट लेखक पद्मदेव सिंह निर्दोष, स्वर्गीय अखनूर आह्ले पद्मदेव सिंह निर्दोष मेरे अच्छे, मतलब कि में उ'नेंगी बड़ा अच्छा लेखक, मेरे पसंदीदा लेखक न। तुं'दे केह्ड़े केह्ड़े न, ओह् तुसें नांऽ दस्सी ओड़ने कि तुसेंगी केह्ड़ा केह्ड़ा अच्छा लगदा डोगरी दा लेखक, जेह्ड़ा डोगरी कविता लिखदा, गीत लिखदा, गजलां लिखदा, क्हानियां लिखदा, ओह् बी तुसें नांऽ सनाने, लिखियै भेजने, फिर अस तुं'दा दसगे कि तुं'दा केह्ड़ा केह्ड़ा ऐ। मेरा ते पद्मदेव सिंह निर्दोष ने, स्वर्गीय पद्मदेव सिंह निर्दोष अखनूर दे। बल्ले बल्ले बग वे चन्हां देआ पानिया। ओह् चलो साथियो, अग्गें चलने आं। जेह्ड़े साढ़े कोल कमेंट्स न आए दे, पुरुषोत्तम कुमार गुप्ता हुंदा, "सोना बहुत मैंह्गा ऐ।" गुप्ता जी, सोना ते होर अग्गें मैंह्गा होई जाना, एह् चलदा रौह्ना, गरीबें दी पहुंच कोला दूर होई गेदा। बिंदु पठानिया होर ने एह् आखा दियां, तलाऽ दे बिच स्विमिंग शुरू कीती ही 1985 दे बिच, ते नेशनल लेवल धोड़ी में खेली आई। ओह्दे बाद च में इक इंटरनेशनल स्कूल दे बिच इसलै जॉब करा दी आं as a teacher, swimming teacher. ओह् लिखा दियां न कि जेह्ड़ा तुसें गीत गाया, "म्याऊं म्याऊं करै माड़ा बिल्ला", ते मेरा दिल जली हो गया, सड़ी हो गया। ओह् आखदी कि साढ़ी भैन दे ससुर हे प्रदुमन सिंह जंद्राहिया स्वर्गीय, उ'नें गाया ते उ'नें लिखेआ हा, और अंतर्राष्ट्रीय स्तर पर बी एह् गीत पुज्जेआ हा, क्योंकि प्रदुमन सिंह होरें जदूं भाखां गांदे हे, इंटरनेशनल लेवल च बी जाइयै उ'नें भाख गाई दी ऐ। एह् बड़ी बड्डी गल्ल ही साढ़े आस्तै। और एह् आखदे कि मेरी भैन दे ओह् ससुर न, ते तुं'दे आस्तै बड़ी बड्डी गल्ल ऐ, गर्व दी गल्ल ऐ साढ़े आस्तै ते डुग्गर समाज आस्तै ते है ही ऐ। ते बिंदु जी, तुं'दा मता मता धन्नवाद। ओह्दे बाद च एस पी शर्मा साहब ने, ओह् आखा दे, केई बारी थुआढ़े वीडियो च आवाज़ आंदी ऐ, केई बारी नेईं आंदी ऐ। एह् थोह्ड़े टेक्निकल ग्लिच होंदे न शर्मा साहब, केई बारी एह् दिक्कत आंदी ऐ। कोशिश करगे जेह्ड़ी दिक्कत ऐ, एह् दूर होऐ जल्दी। ते जै डुग्गर ते जै डोगरा। मुकेश शर्मा होर ने आखा दे कि अस थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं, बड़ा अच्छा लगदा। भूषण टकाई होर आखा दे, बड़ा अच्छा गाया, thank U महाराज, मता मता धन्नवाद। हरदेव सिंह सूदन आखा दे कि बहुत बढ़िया हा थुआढ़ा शो और गाना बी अच्छा गाया। सूदन साहब, तुं'दा बी धन्नवाद। सोनू शर्मा होर आखा दे, अस थुआढ़ा प्रोग्राम बी शेयर करने, दिक्खने बी हैं, जय श्री राम। राकेश शर्मा होर बी आखा दे, बहुत अच्छा प्रोग्राम, जय डुग्गर जय डोगरी। प्रीतम शर्मा होर, जसविंदर जोगी होर बी आखा दे, शो बड़ा अच्छा ऐ, थोह्ड़ी होर बधिया कोशिश करो गाने दी, कोशिश करा दे महाराज, जि'यां जि'यां साढ़ा चला दा कम्म। सुशील चंद्र होर आखा दे, मजा आई जंदा प्रोग्राम दिक्खियै। कमल कुमार, बाबू राम, जवीर अहमद ने, इक जवीर अहमद, फिर धर्मपाल सिंह ने, जय लक्ष्मी मां करियै इक आईडी ऐ, सुशील उप्पल होर ने, अशोक केरनी होर ने, आखा दे, बड़ा अच्छा डोगरी दा शो लगदा महाराज, तुस जिसलै बोलदे ओ डोगरी अच्छी लगदी ऐ। डोगरी सारे जिसलै बोलन अच्छी लगदी ऐ, साढ़ी अपनी भाशा, मिट्ठी भाशा ऐ, और खंड मिट्ठे लोक डोगरे न ते भाशा बी ते मिट्ठी गै होनी ऐ, सारें गी शैल लगदी ऐ, है गै ऐसी भाशा ऐ। बलवीर चंद होर न आखा दे, जय डुग्गर जय डोगरी। पंकुश गुप्ता होर न आखा दे, जय श्री राम। ओमकार होर लिखा दे न, गणेश शर्मा होर लिखा दे न कि न्यूज बड़ी अच्छी बोलदे ओ डोगरी दी। कोशिश करा दे आं पापा जी, जिन्नी अपने कोला कोशिश होई सकै अस करगे। बब्बू चौधरी होर ने लिखा दे, जय श्री राम, जय माता दी। देवी शर्मा होर ने एह् बी आखा दे, जय श्री राम, जय डुग्गर, जय डोगरी। संदीप वर्मा, कुलवीर चंद, रजीव मेहरा, खैरा, राकेश हांडा, अर्जुन, अंजना परिहार जी, ओह्दे बाद गोपाल दास होर आखा दे, बड़ा अच्छा लगदा तुं'दा डोगरी दा प्रोग्राम दिक्खियै, ते एह् प्रोग्राम गी बंद निं करना। नेईं जी, बिल्कुल प्रोग्राम बंद ते करना ही निं असें, प्रोग्राम असें चलाइयै रक्खना और इस प्रोग्राम गी असें उत्थै पजाना ऐ जित्थै सारे डोगरे तक्कर एह् पुज्जै, अपनी भाशा दा प्रोग्राम ऐ। ओह्दे बाद शशि शर्मा होर ने, देवराज भगत होर ने, शशि कुमार होर ने, रमेश कुंडल होर ने, सरपंच नरेश चिब होर ने, पूरन सिंह ने, उत्तम सिंह ने, उत्तम सिंह उधमपुर दे न, अलबेला उधमपुर दे रौह्ने आह्ले न, आखा दे डोगरी बोलने अस बी बड़े अच्छी, अज्ज बहुत अच्छा प्रोग्राम ऐ, सारे लोकें मुबारक दित्ती, तुं'दा मता मता धन्नवाद जी। सतपाल हिंदू होर आखा दे न, जय श्री राम, जय श्री राम जी। बबीता शर्मा होर ने, ओह्दे बाद च बी आखा दे, अच्छा प्रोग्राम ऐ थुआढ़ा। लखवीर सिंह आखा दे, बट्ट कड्ढी दित्ते तुस भ्राऽ साढ़े कन्नै, ते बट्ट निकलने निकलने न शर्मा जी, भेज सिंह साहब। रफीक चौधरी होर आखा दे, बड़ा अच्छा प्रोग्राम ऐ, बड़ा अच्छा गाया तुसें रफीक जी, तुं'दा मता मता धन्नवाद। नीना मन्हास होर आखा दियां कि जेह्ड़े तुस आखा दे तलाब खत्म होआ दे, वाकई मती सारी जगहें पर तलाब खत्म होई गे। कल असें तलाब खत्म होने पर गल्ल कीती ही ते बड़े सारे लोकें दे मैसेज आए दे, केई जगहें पर तलाब अजें बी हैन ते केई जगहें पर खत्म होआ दे, लोकें मल्ली गै लेदे न उत्थै। ओह्दे बाद च जिया शर्मा होर आखा दियां, जय श्री राम, जय श्री राम जी। हाजी मोहम्मद मीन होर आखा दे, बड़ा अच्छा लगदा जी थुआढ़ा प्रोग्राम। राज उप्पल होर आखदे, बड़ा शैल लगदा जी। अबरार राही होर ने, तरुण सिंह मन्हास होर ने, एह् सारे आखा दे, बड़ा अच्छा शो ऐ महाराज डोगरी दा, इसी कंटिन्यू करना, इसी बंद निं करना। बंद ते करने आह्ला गल्ल गै कोई निं। जिन्ने चिर जींदे आं डोगरी भाशा आस्तै कम्म करना ते एह् शो इन्ने चिर चलना ऐ। जिसलै नेईं रौह्ङन साह् ते फिर दिक्खेआ जाह्ग, कोई होर आई जाह्ग साढ़ी जगह, लेकिन प्रोग्राम चलेगा, प्रोग्राम बंद निं होएगा, क्योंकि अपनी भाशा दा प्रोग्राम ऐ, इसी बंद निं करना ऐ। ओह्दे बाद च हून में किट्ठा बी पढ़ी ओड़ना, क्योंकि सारे लोकें मुबारक दित्ती दी ऐ, जय डुग्गर, जय डोगरी। तन्नू मन्नू मानसी दा में दस्सी ओड़ेआ, आखा दी, "अंकल जी गीत सनाएओ अज्ज साढ़े बांकू दे चाची दा", ओह् असें सनाई ओड़ेआ। ओह्दे बाद विपिन वर्मा होर ने, बानू मेहरा होर ने, बी आर शर्मा होर ने, रमेश चंद्र होर ने, महिंदर सैनसन होर ने, राकेश डोगरा, शिवदेव, बबलू कुमार, कमल शर्मा, मनोहर मलगोत्रा होर ने, दर्शन चौधरी होर ने, राकेश बराल होर ने, तृप्ता जसरोटिया न, एह् सारे आखा दे न कि बहुत अच्छा प्रोग्राम लगदा तुं'दा डोगरी प्रोग्राम, और डोगरी दे बिच जिसलै तुस गीत बी गांदे ओ ते अच्छा लगदा। सुरें दी गल्ल आखा दे छड्डी ओड़ो, लेकिन गल्ल आनी चाहिदी, लोकें धोड़ी पुज्जनी चाहिदी, ओह् पुज्जी जंदी ऐ। है ते अस बेसुरे गै, इन्ने कोई औंदा ते है गाने गी आना, लेकिन ठीक ऐ, तुसें दिखदे ओ, साथ दिंदे ओ साढ़ा, तुं'दा मता मता धन्नवाद। सतीश सडोत्रा होर बिश्नाह दे, एह् आखा दे बड़ा अच्छा गांदे ओ, चलो विंटर कार्निवल मनाली, थोड़े गै दिनें परांत शुरू होने आह्ला ऐ। बिल्कुल, बड़े बारी गेदे ओ, साढ़े कन्नै गेदे ओ तुस बी सतीश जी, और बड़े अच्छे आर्टिस्ट न सतीश होर, और पत्रकार बी हैन दैनिक जागरण दे इसलै, लेकिन आर्टिस्ट बड़े अच्छे न। इ'नें बी बड़े शो कीते दे मनाली च, उत्थै मोमबत्तियें आह्ला शो होई गेआ ते जां फिर कॉमेडी शो होई गे, बड़े अच्छे आर्टिस्ट न सतीश जी, तुं'दा मता मता धन्नवाद। दविंदर नगेआल होर न आखा दे, अज्ज थोह्ड़ा जेहा फर्क ऐ गाने च पैह्ले कोला, जेह्ड़ा पैह्ले दिन गाया हा ना, ओह्दे च आखा दे इ'यां थोह्ड़ी बेसुरे हे। कल आह्ला जेह्ड़ा ओह्दे च, अज्ज आह्ला दिक्खेओ मत, थोह्ड़ा जेहा होर फर्क लग्गी गेआ। कोई कोशिश करा दे न डेली कुछ ना कुछ कीता जा, निखार आवै। और इक दिन एह् बी आवै कि ढोलकी छैने आह्ले कन्नै गाचै ते शैल लग्गचै। चलो, कोशिश जारी ऐ, साथियें दा साथ चाहिदा। तुस लोक प्रोग्राम दिक्खा दे ओ, शेयर करदे ओ, कमेंट करदे ओ, ज्यादा कोला ज्यादा शेयर करना, लाइक करना, कमेंट्स बी करने और प्रोग्राम गी सारें तगर पजाना। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। नमस्ते, जय डुग्गर, जय डोगरी।